केड़ो हुनो टेम आयो। तो कियो बा, थे होच केन करो? अरे बेटा, आपण भारत रो खिलाड़ी है कोनी हार्दिक पंड्यो? हाँ। हैं? हाँ। बिनी लुगाई है नी, बिने छोड़न जावे, एक टाबर हुयोड़ो। हाँ। ठा है तने? हाँ। तो जणो? लुगाई तो बा पइया देखे, कोई मिनख थोड़ी देखे। लाख रुपया री बात की बेटा तू। एन बूढ़िया ही कहन गया के जकी लुगाई दुख रे मों हाथ देवे नी, बा लुगाई हुवे। बाकी हुख रे मोंने दुनिया हाथ देवे। हाँ। हार्दिक पंड्यो बेटा एक मैच रे मों को चलियो नी। हाँ। जको आज लुगाई बिने छोड़न जावे के मैं छोड़ूं इने। हाँ। बाकी हार्दिक पंड्या रे छा राबड़ी री कमी थोड़ी है। हाँ, लुगाई जात ही एड़ी वे बा। एड़ी ज वे, लाख रुपया री बात कहूँ, इतो टेम खराब आयोड़ो बेटा, लारली बात नी करनी। हाली थे होच केन करो, भला है हाली तो। हाँ, धक धक हम रूड़ो टेम ही आई रे। बाकी हार्दिक पंड्या जेड़ो मिनख थोड़ी मिले। हाँ, उन धक कोन मिले एड़ो। इतो मोटो क्रिकेटर। हाँ। एन बिने पइया टका री कमी थोड़ी।